हमरा के याद तू करेलू की ना, मरेनी जैसे वैसे मरेलू की ना। शिल्पी कहतरी कि तोहरा के याद क के ए राजा हो, तोहरा के याद क के ए राजा, पायलियो बोले पिया पिया, उठ ललियो बोले पिया पिया, कनबलियो बोले पिया पिया। भोजपुरी दुनिया के वैसन शख्स के गीत के आज लॉन्चिंग बा गोपालगंज में, जे कहीं ना कहीं साल में 3 गो गीत निकलेला, लेकिन वो माने हिट हो जाला, सुपर डुपर हो जाला। सुपर डुपर कलाकार, सुपर डुपर गायक और अभिनेता गोपालगंज के माटी के लाल, भोजपुरी जगत में नया कर्मात करे वाला, हमेशा ही अपना काम से, अपना सामाजिक सेवा से लोग के दिल जीत ले वाला नागेंद्र उजाला जी हमरा बीच मौजूद बानी। और गोपालगंज के धरती पर आज यहाँ के गो होटल में गीत के लॉन्चिंग भइल हो चुकी, काफ़ी शाम हो गई बटे आज कार्यक्रम में। तो यहाँ से जौन गीत के लॉन्चिंग भइल बटे कनबलिया बोले पिया पिया, तो ये गीत के लॉन्चिंग के दरमियान काफ़ी लोग रहल और देख सकतनी स्क्रीन पर कि कितना जौन बात की चहल पहल रहा आज के कार्यक्रम में। इतना माइक लाग गई बटे कि यहाँ के जब इंटरव्यू देता नहीं तो माइक के जब पूरा भरमार बटे। और ये दरमियान यहाँ के जौन गीत के लॉन्चिंग भइल बा, यही के बारे में हम बात करें। सबसे पहले तो स्वागत करें और बहुत बहुत आभार व्यक्त करें ये तरह के काम गोपालगंज में करे खातिर। नागेंद्र जी का कहे रोग के सादर प्रणाम कर रहल बनी, और खबर गांव तक देखे वाला जी भी आदरणीय भगवान रूपी श्रोता बनी सब है, सबके हम प्रणाम कर रहल बनी। बड़ा अच्छा लगता, बहुत बढ़िया आज माहौल जौन बा क्रिएट आप सब कहनी है। हमनी के प्रयास रहल कि आज गोपालगंज के धरती पर हमनी के गीत के लॉन्चिंग कइल जा, सफल भइल। आप सबके आशीर्वाद मिलल, प्यार मिलल, दुलार मिलल, चूँकि हम गोपालगंज से बानी। और ई सोच रहल कि गोपालगंज में एगो एल्बम के लॉन्चिंग कइल जा, देखल जा कि कितना प्यार स्नेह आप सबके मिलता। तो भरपूर प्यार स्नेह मिलल, ये खातिर हम पूरा अपना टीम के तरफ से सबके आभारी बनी। जी, हम सीधा तौर पर जो गीत के लॉन्चिंग भइल तो उ चाहेब कि श्रोता के सुनाई। जी, ये गीत के लिखले बनी अर्जुन शर्मा जी, बुलेट बेजोड़ जी, और संगीत दिले बनी विकास यादव जी। और ये वीडियो में अभिनय कैले बनी अभिषेक जी, धर्मेंद्र जी, परी जी, आरोही जी। और जौन बा गोपालगंज के ही दृश्य पर जौन बा ई शूट भइल बाटे, रुआ वीडियो देख सकता नहीं। तो सारा जौन काम बा और रिकॉर्डिंग भी अपना गोपालगंज में संगीता रिकॉर्डिंग स्टूडियो और भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो भोरे में 2 जगह मिला के रिकॉर्डिंग मिक्सिंग भइल बाटे। तो आज जौन बा ये गीत के लॉन्चिंग भइल। और ये गीत कैसे बा हम जौन बा 2 लाइन गुनगुनाएम, साहित्यिक गीत बाटे। आप सब मिस्टर अभिषेक चैनल पर जाके ये गीत के आप सब जौन बा देख सकतानी, सुन सकतानी। गीत बाटे शिल्पी राज जी गोले बनी, हम और शिल्पी राज जी दोनों आदमी मिल के गोले बनी जा। पहले हमार लाइन रहता टे कि हमरा के याद तू करेलू की ना, मरेनी जैसे वैसे मरेलू की ना। हमरा के याद तू करेलू की ना, मरेनी जैसे वैसे मरेलू की ना। शिल्पी कहतरी कि तोहरा के याद क के ए राजा हो, तोहरा के याद क के ए राजा, पायलियो बोले पिया पिया, उठ ललियो बोले पिया पिया, कनबलियो बोले पिया पिया, उठ ललियो बोले पिया पिया, कनबलियो बोले पिया पिया। उठलियो बोले पिया पिया, कनबलियो बोले पिया पिया। आज के लॉन्चिंग में काफ़ी बवाल रहा। ये तरह से गोपालगंज में पहले बार देखे के मिल रहा है। लेकिन आज जौन बा गीत के भी लॉन्चिंग होके लागल, कैसे मन में आ गई लोग इनके प्रयास हमनी के बाद, चूँकि ई धरती के तमाम आदरणीय कलाकार सब बानी सब जकरा के हमनी के सुने नहीं जा, जकरा के हमनी के सुन के सियान भइल बनी जा, और अभी भी हमनी के सुने नहीं जा। तमाम सब कलाकार बानी सब है, सबके हम प्रणाम कर रहल बानी। आप सबके आशीर्वाद नागेंद्र उजाला पर और सभी कलाकार पर सबके ऊपर बनल रहे। किशन जी बानी हमार भाई बानी, वहाँ के कई बार कहनी कि भैया अपना ज़िला में ही, अपना ज़िला के जब कलाकार के एल्बम रिलीज होता
तो लॉन्चिंग के जौन बा प्लान कइल जा, हम कहनी बिल्कुल एकदम करे के चाही। तो वहाँ कहनी कि भैया हम एगो जौन बा चाहतानी कि एगो लॉन्चिंग एजा होखे, ताकि हमनी के पटना जानी जा, बनारस जानी जा, दिल्ली जानी जा, मुंबई जानी जा, लखनऊ जानी जा, अलग अलग गोरखपुर सब जगह लॉन्चिंग होला। तो भैया तनी एक बार अपना ज़िला में भी करके देखल जा कि का होता, कितना सहयोग मिलता। तो जी भी मीडिया से बड़ भाई आदरणीय बड़ भैया सब आई रहनी हैं, सबके हम प्रणाम कर रहल बानी कि आप सब आशीर्वाद देवे, आज पहुँचनी सब है। जितना रील क्रिएटर सब भाई बहन सब आई रहनी हैं, सबके हम प्रणाम कर रहल बानी कि जौन बा सैकड़ों के संख्या में आप सब पहुँच के गाना पर रील बनौनी। और राहुल जी के कोटि कोटि धन्यवाद दे रहल बानी लवली क्रिएशन से कि आप अथक प्रयास कैनी और कदम से कदम मिला के चलनी। हमनी से जौन भी लागल है मीडिया के सम्मान में हमनी के जौन बा हाजिर रहनी है जा। तो बड़ा सफल आयोजन रहल बा और हमनी के हमेशा प्रयास रही कि गोपालगंज में भी अन्य जगह पर भी लॉन्चिंग होता, मगर साल में 2-4-5 एल्बम के लॉन्चिंग जौन बा अपना गोपालगंज में भी होके। और सब कलाकार जे भी गोपालगंज के कलाकार बानी, सभे बड़ भाई छोट भाई सबसे हम आग्रह करें बहन लोग से कि अपना ज़िला में भी कभी कभी हमनी के लॉन्चिंग कल जा और आशीर्वाद सबसे लेहल जा। जी बिल्कुल, नगेंद्र उजाला जी हमारे बीच मौजूद बानी और आज यहाँ के गाना के लॉन्चिंग भइल है। चलते चलते अंत में हमारा श्रोतागण के का कहब? बस प्रणाम कर रहल बानी और यह कहे कि आप सब आशीर्वाद दी। जे भी कलाकार बढ़िया गीत गावता, साफ सुथरा गीत गावता, वो गीत के आप सब सुनी, लाइक करी, कमेंट करी, शेयर भी करी। अगर फुर्सत में बानी तो शेयर भी 2-4 आदमी के लगे, मित्र के लगे भेज सकतानी, ताकि वो कलाकार के मनोबल ऊंचा होई और हमेशा प्रयास करी कि बढ़िया कुछ लेके आवल जा और आप सबके आशीर्वाद पावल जा। बस यह कहे। आज लॉन्चिंग भइल है, समय काफ़ी अधिक हो गई बटे, शाम हो गई बटे। हमनी के लाइट के जोरा यहाँ के कगरी बोला के ले आके काफ़ी भीड़ रहा, इतना भीड़ रहा कि इंटरव्यू लियल आसान ना लागत रहा। तो साइड में हमनी के लेके आयल बनी सन, यहाँ के इंटरव्यू होते, यहाँ से हमनी के बात करते निशन। रोवा लोग के वीडियो कैसन लागल कमेंट बॉक्स में हम झाँके रो लोग के कमेंट के इंतजार करे। अगर अच्छा लागल लोग तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, हमनी के मनोबल बढ़ाई। एक संगे अगला वीडियो में भेंट हुई, तब तक खातिर रो लोग से विदा लेहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।